ब्रह्मा जी रो नाम ले जाया। क्या विश्वास होवे नी। एक भाई कोई मारवाड़ी आदमी हो। अरे, अरे। अरे, बैरजाल दाई ज्यादा फिरण वालो। जय हो। कोई ऊँट ले तस्कर। घरआळी पूछ्यो, महीनो होयो चारो खड़ो होई ने बेचो कोनी? नागौर वाले मेले में बेचां। के बेचो तो खरी, पण धणी आ गयो तो? लारे। धणी आ गयो, थारे पैसा दे लावड़ो कोनी? के पैसा बाप देतो, हूँ तो ई तस्कर लायोड़ो है। जय हो। बटिया जित्ता ही खटिया थारे तो जेब में घात रहा हूँ ना। हाँ। क्या बात, ठीक है, कठे खांचे में ले जा रे, नागौर जी से मेले में बांध दियो। बांध दियो, बांध दियो। बैर जी जेड़ा भाई चप्पलां लियो नागौर रे मेले में पड़िया। ए हे, जूती, जूती, मिर्चा। जूती लावण गया परा। हाँ। और मिर्चा रा भाव पूछ्या। अरे। क्या सप्लाई मिर्चा री ज्यादा रे। हाँ। अब जूती नई पैर परा इन्ने मिन्ने सड़क माथे फिरिया, चरड़ चरड़ बोली जूती के बहुत बढ़िया है। हाँ। पण फाटोड़ की जूती नी, खाली राफो टूटोड़ी लारे हूँ। जय हो। आगे फाटोड़ी को होती नी। हाँ। विचार करिया, फेंक्योड़ी काई गुण करी। थैले में घाल लो, टाबर पैरी। थैले में घाल लो, कणी चौमासे री कोम दे। हाँ। डोलरो थैलो कर, चैन बंद करण वाला थैला होवे आजकल। हाँ। खाक में घाल लियो, मेले तपरी ले। लेवे सा। दे भाई ऊँट वाले कने। अल्लो। पूछी ऊँट बेचे? तो बेचने लाया कि तो फोटो खिंचावने लाया? के कई फोटो खिंचावने लावे। लावे, लावे। तो भाई मोल के? मोल हम ऊँट वालो के मोल थाने की दिखे कोनी, ते ही कह दो। मोल भाई जी की जो हम देर लाया, भाई जी तो बगडार लाया। अब मोल बतावे कोरो। हाँ। बैर जी जूती पहरण गया, समझ गया। आहा। के ऊँट घर रो कोनी, ना रकम लागोड़ी। ऊँट चोरी रो है। अपन ने पूछे रकम रो। हाँ। के मने ऊँट में चढ़ा। हाँ। हूँ फिराण देख, हूँ काण कसर वे, कालर दिन मेले में कई ठा पड़ी। हाँ। के फिर चढ़ देख लो। देख लो, देख लो। ऊँट ने बैठा और गोडे माथे पग देर भैर जी ने चढ़ा दिया। जय हो। चढ़ता कहो के ज्यादा भीड़ में ना ले जाए, कोई ओळख ले लो, के भवे न बहुत रे हपना आई पड़े। मन मेरे ही छाती बात हाथ आई, रात रे हपना आई ऊँट रा। अब भाई, ओहो। मोरी जलाई बा, भैर जी खट खाक में थैलो काढ़ जलाई के। और रकम वालो थैलो खने राख्यो, 3.25 लाख है इमें। 4000 री गड्डियां। हाँ। अब रकम वालो थैलो लेर भाई बैस गयो और ऊँट में चढ़ा दिया, भैर जी ने एडी लगाई दे गांव में। फलोदी बढ़ गयो ठेठ। एला, कई टाल तो अड़ी गयो। भाई देखे दादी बोते हमें देखे तो ऊँट वालो आई, मन में रही ऊँट वाले। पछे जीत धपायो के ऊँट अपो लाया जी, आगे ले गयो। आपा चोर लाया और चोर थारो बाप ले गयो के। पण रकम वालो थैलो तो पर कने है, गड्डे दो है, आ थैले री चैन खोली। ए हे। और मो हाथ आतरा दो रापा फाटोड़ा जूत पड़िया। मुन्ना कोई करडो बचियो है। भाई रो मन फाट गयो, गिंडक रो डांगो फाटे गयो। अरे, डोडा उतर गया। मुंह उतर गयो। अल्लो। घिरे गयो। आहा। घराली पूछे, अरे की मैं हूँ जाऊं तो पूछे, थे जाओ तो पूछी। पूछे ही सा, घराली तो आदत होवे। हणे मचकाता नहीं मन्ने। हाँ। के हितराम जी देखो जन मन फाट जी, तो थां देख लिया, मैं और मन फाट। जय हो। बहन तो मन्ने देख ली। अरे। बेड़ी के मन फाटी तो फाट गयो मारो। अरे, अरे। कित्ते रो बेचियो? लाया जित्ते रो ही। लाया जित्ते रो ही। चोर लाया, चोर ले गयो थारो, कह दूं। मारो कोई हाडू मिल गयो मेले में। मैं को दी नहीं तो मने की रोकड़िया दिया। हाँ। तो डावड़ा कहीं तो मुनाफो बचियो है ला। मुनाफो देख जन थारे ही डोडा उतर जाई, ठहर जा। अब घराली रे आगे थैलो बगायो के मुनाफो बचियो जको हगड़ो। देख ले, देख ले। संभाल ले। घराली चैन खोल और थैले में हाथ घातियो, दो हाथ आतरा रापों फाटोड़ा जूत निकलिया। ए हे, भाई जी री रापे कुदी लारे की को की। हूँ मारे मुंडे हूँ क्यों कहूँ, जे नहीं बोलोला तो कलडाउन आपरी है, केरी बाप री कोनी। जमारा जूत टलेला कोनी। बोले विश्वकर्मा महाराज की। एक हाथ दियो है, बोई ऊंचो कर बताओ। हाँ, दो हाथ दिया है, दोनों ही हाथ ऊपर ने ना करो ना, ऊपर ने हाथ करो, आप कोई खोटा काम करिया। हाथ जोड़ो के हे विश्वकर्मा महाराज, मारी मनोकामना पूरी करता रहे, पाछो 12 महीना में आगो दिन आवतो रहे। बोलिए विश्वकर्मा जी महाराज की। बिचाले हाथ है ही कोनी। पण ठीक है, भेळे आजी जय घणी है। दिन भर रो गमोड़ा आता। तीन न the the न the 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 न द। सा रे ग म प ध नि सा, सा नी धा दुर्गा माँ दया करो। अल्लाह है, ईश्वर है, हगळो ई अपणे मों है, ध्यान करिया। दुर्गा दया कीजिए रे देवे सुधि रो दान। करोड़ गुनो माँ माफ करो तो मैं बालक अनजान। सनमुख रामा शारदा, सुंडाला सुधि दे। दद आखर दूर करे ज्यांरे हृदय में बसे नख तेज। चोखा जम जाए भलो, हाथा जोड़ी आने हम्पत महाराज मने कहला के ई बेनू जी थे बैठा नी जण म्हारे छप्पर धूड़ धूड़ कर दी। भैंस रो दही कोंकर जमे खड़मा खड़ ज्यों जम ज्यो। सनमुख रामा शारदा सुंडाला सुधि दे। दद आखर दूर करे ज्यांरे हृदय बसे नख तेज। कान्ह सुत केवतां रे कूरब भरियो कोड। गोमंद सुत रे जलमिया सिद्ध भभूतो। नखत सिद्ध करी दादे री ओर। चारण वाले में चावो होयो। अगन बंसियो। माँ धांधल रे उदर उपजिया। ज्यांरो नाम धणी रो नखतेश। क्या हूँ कोई बद्रेसर में जागण देवण गयो। जय हो। एक सिरदार जी लुडे। आहा। मैं जाणूं सिरदार जी ने अणद आवे। आवे, आवे। ज्यां ज्यादा जोर कर बाको फाड़ियो। अरे। मैं पूछ लियो भजन गार, मैं के सिरदार जी तैनू अणद आया? बोलिया, मुंडिया, मैंने बहुत आनंद आया सर, आया, आया। जी सुनो। किस्ता में आया? पाछो जे नहीं पूछूं तो ढकी ढकाई रह जावती। बात दाबे जड़ी है। पूछ लियो। अरे। मैं के सरदार जी, तैनू की आनंद आया? बोलिया, मुंडिया, मैनू आनंद आया कि तेरे ढोलके वाला बहुत जोर मारता, लेकिन टाली वाला ताबे नहीं देंदा। मैं के, मैं गाया जको? के वो तो साडे पल्ले ही नहीं पड़ा। वो तो ऊपर कर निकल गयो। तो हूँ हाँ ही डाडियो। थारे पल्ले पड़े तो हाँ दे, नहीं जना महाराज ने दे पाछो। दिन धूड़ा दिन धाम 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 ने। समझ में तो पड़े। दिन दिन कालिया नाडी री पाळ। ओ दिन नाम नखतेस रो। सिद्ध कलयुग में अवतार। तारा बिच में चंदलो, धणी म्हारा धोरा बिच में धाम। नाम लेऊं नखतेस बना रो। धणी म्हारो पूर्ण करे सिद्ध काम। मने बे अगले साल थे मने ई भवन में ना करिया ना। ओ धोरे माथे। विश्वकर्मा जी री जगह ने मिंड तरफ ना करो। आनंद आवेला। हूँ कहूँ नी, बाप री सुगन, थे भले 1000 रुपया द्वारा काढो तो, 10 करोड़ द्वारा काढो तो, मैं हूँ तो आई कोनी। क्यों? बिचल मैं हूँ पुड़िया चढ़ी उतरी, बुरी हालत होई म्हारी। हाथ उपड़ गयो, परसीने रा झोबा, गमछे हुआ खाकार दिन काटियो। पण बिल जरूर विश्वकर्मा जी महाराज री कृपा हो जावे और म्हारो धूणाळो धणी जी मेहर कर दे तो ठंड री ला सके, मने हेलीकॉप्टर में ला सके। क्या बात है। अरे म्हारे बालूड़े ने, बालूड़े ने दावे, ओ नकद पन्ना ने दावे जोरा। ओ कसट कोनी रेवे वा। मोबाइल में रिकॉर्डिंग है, लिखी आती है। ए धोरा री धरती में नकद देवता। भाई भाई, उजळी धरती रो रे धणी म्हारो रे देवता। तू चलिए धोरा में, तू चलिए ओ रे वाह। अरे तू चलिए धोरा में धणियो, तू चलिए धोरा में बना। आ तो काली नागण डोले वो। दूजा में घर रावे लुगड़ी बांध के बना। दूजा में घर रावे बेरण बांध के। ओए, बलूड़े में दवे वो, नकद पन्ना में दवे दवा। बालूड़े ने, ओ, नकद पन्ना ने दावे रे, सोलंकी ने दावे रे, बालूड़े ने दावे। अरे नकद पन्ना ने दावे रे, सोलंकी ने दावे जोरा। कसट ना रे देवा। धणी म्हारा, हे धोरिया री धरती में नकद देवता, उजळी धरती रो धणी रे देवता। अरे आडी चाले टेडी चाले, ओ आडी चाले टेडी चाले, ओ तीखो डंक लगावे वा। जहर फैलावे थारे दिल में, ओ बिसड़ो फैलावे थारे दिल में। ओ म्हारे बलूड़े ने दावे, ओ नकद पन्ना ने दावे रे, सोलंकी ने दावे जोरा। बळू देने दावे जरा सरगम पदनी, पदनी सानी सा। ओ बळू देने दावे जरा कसट कोनी रेवेला। धोरां री धरती रो धणी देवता। दिन दिन हळी हळिया पावे, हळिया पावे वो। दिन दिन हळी, दिन दिन हळियो। दिन दिन हळी हळिया पावे, धणी म्हारा रात पड़िया में। सूता पी जावे पेणा नागड़ा, ओ सूता पी जावे पेणिया नागड़ा। ओ पेणा रा पियोड़ा धणी म्हारा सूता रे जावेला। ए सेंद नकट ये लो मार के, म्हारे बड़ूड़े ने दावे, नकट पना ने दावे। अरे सोवे दिने दावे जोरा, कसट ना रेवे ओ। धोरां री धरती रो नकट देवता। भाईड़ा उदली धरती रो धणी देवता। अरे ढोलिया उठा भैया। विश्वकर्मा जी महाराज की जय हो। धन्यवाद है। आनंद की जय हो। ए कई ऊभा नी जक म्हारो जी लेर बे, क्यों म्हारे दम री बीमारी हुए। आगे ही कोई बाणी दियो महाराज ने नेतो। जय हो, जीमणो। जीमणो। जणे सेठ ने एक आदमी री पर्ची हुए, आजकल शहर में पर्ची है। Readymade system. गांव में जको नेतो है। हाँ। मने बहन बे के कोई जे गांव वाला ही है तो नेतो ही मंजूर करो। हाँ। शहरों में पर्ची बन गई। जय हो। महाराज ने पर्ची पकड़ा दी। बामणी कह दियो, महाराज, बाणियों रो चोखो बेगो उठे, थे बेगा ही पहुंच जाए। हाँ, टेम हुई। शहरों में पापड़ां रो रोलो ज्यादा। हाँ। बामणी दी परी पापड़ देवण ने। जय हो। और महाराज ने कह्यो, बाणियों रो चोखो उठ जावेला, थे फुर्ती में जीमे। जाबरा, जाबरा, 11 बजे पहले। बातां करो थे, भूखा ही हो गई। एक आदमी रो नेतो है। अरे। महाराज जीमण गया जणा में टींगर कठे छोड़े। हाँ। बामणी घरे को होती नी। टींगरों ने महाराज काई दो ने खोंदे घाल लिया। अल्लाह। और दो ने आंगले पकड़ा दिए, दो ने चालों झला दिए। जय हो। अब महाराज दादो बन गया गाड़ी रो, पपली रो अंजन। जय हो। और लारे आठ डब्बा। आहा। गोळ गयो परो। हाँ। अब लिलाड़ रे माने हेठ और तीन हळ पड़ गया। बड़े ही सा कहो, एक ने आया आठ। देख लो। तीन। राजी मन हूँ जय माता दी करे नी जिके रा नैण हंसण लाग जावे। जय हो। और ऊपरले मन हूँ करे नी जय माता दी। हाँ। जिके रे लिलाड़ में तीन हळ रे। हाँ। एक जगह परिया हूँ बात गाल करे, जय माता दी, ओके हंसण हरू कर दी। अरे। क्या हिंगे टाबर री ओंख सोनी करे। हाँ, हाँ, हाँ। नैण हंसण लाग जावे। अरे सा। लिलाड़ में तीन हळ हेठां रे, महाराज ने ठा पड़ गयो के हेठ हळ पड़ गयो। पड़ी। पण जिमावा महाराज छोटो देर बैस गया, सुचर भौम गचो तरंग, सुचर नारी पति भरता, सुचर राजा खेम संतोषे ब्राह्मण सदा सुचर। जय हो। ओम भूमि पवित्र शांति ब्रह्मा शांति ला सेठन भोजन। हाँ। वाह भाई वाह। जीमावण हरू कर दिया। महाराज लाडू जीम्या, बिचाले काई बडोड़े छोरे पाणी पी लियो। हाँ। का ठोले रो कचीड़ दियो, बेरी। हाँ। पाणी तो घरे घणो ही मरतो। हाँ। लाडू खावे नी। के पापा थाने ठा कोनी। हाँ। बिचाले छोटो दीवड़ा होवे नी, जण लाडू ज्यादा भावे। भावे, भावे। क्या बात है। पहली मरतो मने ही तो हूँ ही छोटो देतो। हाँ। तो के हमें थे तो ऊपर कर निकल गया घोड़िया। ये कौन लेट काट लिया? अब महाराज जीमर हाथ धोयो। धोयो। और कह्यो, सेठ ला भाई दखणा। दांत घसाई। दखणा बिना भोजन अधूरो है। हाँ। चलो ठीक है। सेठा 5 रुपया काट दे दिया। हाँ। एक आदमी री पर्ची थी। महाराज के 8 5 40 है, म्हारो बाप दे, ये बामण कोनी। हाँ। महाराज जावड़े कोनी। हाँ। यार दखणा, ए बामण है, पछे बामण है। जय हो। और एक रे लारे आठ जीमिया, भले काई तीखो भाटो ले। हाँ। सेठ के गोले भाई, 8 5 40 और दे दिया, 9 5 45 जेब में घाल लिया। घाल लिया। अब सेठ टुरण लगा महाराज नी, जण सेठ कह्यो, महाराज, हाँ। थारी आजकल सफाई सतियां निकल गई। जय हो। जहाँ एक आदमी ने तो थे आठां ने टींगरां लेर आ गया, थारी हितिया कठे? थाने शर्म आवे कोनी? सतिया निकल गई। महाराज लुगाई नो सतिया। अल्लाह। महाराज कहे, बा धन्यवाद है सेठ साहब, जेड़ो धर्मात्मा मिले न सतिया याद न आवे। आवे, बीने भले ले रहा हूँ। तो पापड़ देवण गियोड़ी होती। हाँ। जे घरे होती तो वो सतिया ने ले रहा। ले रहा तो। हमें एक सतिया रे कारण रोटी कोनी बनाई, कौन सो घाल दे? टिप्पण घाल दे, टिप्पण। हेठ के हाफी कर केड़ी गिरी है। तो देख लो, म्हारे ये हितिया रो कौन सो कुण घालेला, बकाओ तो हकड़ा खिंड होला। क्या नकद मना चावली होगी? अब भले थोरे काई करनो है, जो करा लिया मैं करनो। अच्छा, काई गाड़ी पकड़ो। जहाँ देखो, जनता माँ बाप है। मोरे तो ए मोरी पार्टी वाला कहे नी, जो हम जेरी खावे बाजरी, जेरी बजावे हाजरी, लोग पैसे ठीक है। बॉक्सिंग बजावण हरू कर दे, नैना राम इंदणी हुई। मारो बान को जमियो को नहीं, मैं जमे को हूँ। हम बड़ा गली सौंकड़ी बजार रस्ता किधर बोन मार भी को दिसे। जय हो। जागण कने दिसे। तो देखो, कोई सत्संग भजन भाव है। विश्वकर्मा जी महाराज आज भजन है, बाणी है, बई हुएला, पण थे उठर बुआ जावोला। एक भाई रो अंडी नो छोरो गम गयो। हाँ। हनुमान जी मंदिर में पूछ्यो, रे भाई बाबू काई करे पुजारी ने? बाबू गम के बाबू आए जेकां री मनोकामना पूरी करे। के भेळाई केरी करी? हाँ। के रामचंद्र जी लुगाई सीता जी गमी, तने ठा कोनी? के है। बाबो लेर आया। हूँ कणे गयो देखण गयो। तो सीता जी गमी जण काई करियो के सात समुद्र पार रावण ले गयो और बठे हनुमान जी गया, हाँ। लंका जी जा और खोज कर लाया। बी हाथ जोड़िया, बाबा, म्हारे तो सिर्फ अंडी नो छोरो गमेड़ो, समुद्र पार कोई बाप ही को ले गयो। हाँ। है समुद्र उड़ियो। अन्ने, अन्ने है कोटगेट कने। बाबो थारे हैं तो है। हाँ। तू रात दिन खन्ने रहे, दियो अगरबत्ती करे। केवे नी बेटा। तू बाबे ने कहे, म्हारो छोरो ला दे। जाओ। तो के तू इयां कर, पुजारी कह दी, जागण करा, बाबे रो जागण बोल दे। बालाजी रो जागण बोल दे। और थारो छोरो बाबो ला दे। जय हो। बी कहो जे बाबो म्हारो छोरो ला दे। जागण फाइनल। तो आथणा जागण करा दूं। जय हो। अब आथणा जागण बोले जको तो हाचो। हाँ। कई बैठा ही कहते, जागण काई लागे, जागण तो दिनूंगे करा दां। जय हो। महाराज एवड़ा ही है। हगळा काम लागे, जागण दिनूंगे कदी को लागे, ना आथणो लागे। बाबे के फेरी जागणी हाचो बोलियो। बोलियो सा। अब छोरे ने लावणो ही पड़ी। जागणी कर लिया, हितराम जी जेड़ा ऊंचे सुरां में ढाढे ठाला फूला, धणी बहू दो बैस गया। अरे! कने पड़े ना दे। भजनकार पूछे, भाई आनंद आयो? हाँ, हाँ। आगो ही ठोसो। सेम टू मिल गयो। अरे! बे धणी बहू दोनों ही बोल, मोटियार लुगाई ने कहे, तू हिसाब ने ध्यान राख, हूँ खिड़कण जाऊं। हाँ। जागणिया के कोई होटल में बुलावड़ा है। के भाई जी, हूँ झगड़ा लागोड़ा, सुमण और गमण ऊबा करे को कराई। हाँ। खिड़खानी जोर के अजीत को आयो। आयो कोनी। जागणिया कहो, बाबा, गाँव वालो कोई हुणने वालो कोनी, तू आज जे अणदियो अणावे तो आ बेला है, नहीं तो जागण कैंसल। अल्लो।